साग सब्जी मन के रेट बोला तो जान दे, कैसे भी है? अबे नहीं रेट जी। खतम होगे भाई, दो बाजार होगे, मैं आता हूँ, खतम हो जाथे। अउ लाज भी लागथे उतना तो जान दे, कुछ का बोलना, ऐसे टाइप के हो जाए। राम राम संगवारी हो, जय जोहार। आप मन के स्वागत हे मोर नए व्लॉग में। आज संगवारी हो, अभी जाथन हमन बाजार। वो संगवारी दोनों, संगवारी अभी आ गए हैं मंगल बाजार में। आप मन जान सकत हो मंगल बाजार काबर फेमस हे, सब जानथे आस पड़ोस के पड़ोसी गांव के बता। दारू पिए बा। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। यो आस पड़ोस के बाजार में अतना भीड़ नहीं होय, अतना यहाँ होथे। माहौल देख सकत हो, कई खतरनाक, अतना भीड़ नहीं तो जान दे। और रेट मन भी सामान के, ए मित्र मिल गए, मित्र, मित्र मिल गए भाई, सरबात है यार, कोई बात नहीं है, चल करूँ है ना भाई, मजा आ जाथे। लेकिन आज के माहौल, टमाटर कितना भैया? 50 रुपये 1.5 किलो। 50 रुपये में 1.5 किलो भैया। 1 किलो 40 देते, मात्र 10 मिला, 50 में 1.5 किलो। ले भाई, एक राउंड मिला लेते हैं, ठीक है। और कतका भीड़ तो मंगल बाजार में ही उस वक्त है। मंगल बाजार फेमस हावे भिलाई के नाम से। कई खतरनाक साग सब्जी मन के रेट बोला तो जान दे, कैसे भी है? हावे नहीं रेट जी, कई खतरनाक रेट हावे। आलू कतका का? 20 रुपये किलो। ओ यार मित्र, हेलो यार भाई, सब बढ़िया? ओ, सब बढ़िया? बढ़िया बढ़िया छांट, कई खतरनाक। ये तरफ अच्छा है यार। आलू कतका है? 50। बढ़िया चलत हे बाजार भैया। और आलू ले जा रहे हैं ना, कुछ किलो आलू, बंदी बंदी ले रहे। भाई संगवारी के फ्रेंड मिल गए थे, ए मुलाकात हो देकर मन के। ये तो हमारे चाचा यूट्यूबर है भैया, ये खतरनाक। हाँ, हाँ, माहौल नहीं तो जान दे, ग्राहक बिकट आज बेचैया मन के माला माल है आज। भैया भिंडी कितना है जी? रुपये किलो भाई, सामान मन के आज बिकट रेट हावे यार। सामान मिले हम, अभी तो थोड़ा बचे हैं भाई, खतरनाक माहौल है यहाँ के। और लाज भी लागथे उतना तो जान दे, कुछ का बोलना, ऐसे टाइप के हो जाते हैं। ओए देवकर बहनी मिल गए भाई। ओ भाई, फन्नस के किलो कतका है भैया? खतम होगे भाई, दो बाजार होगे, मैं आता हूँ, खतम हो जाथे। कई खतरनाक, खतम होगे भाई। फन्नस बरबट्टी के रेट कतका लगा भैया? अरे, 40-60 रुपया। और चुचुटिया भैया? 60 रुपये किलो। आज के सामान भाई, आज के सामान बिकट रेट है, कैसे का? हाँ, बिकट रेट तो है। भाई, अब टमाटर भी धीरे बढ़ गई। हाँ, तो 35 रुपये, 40 रुपये खा लेगा। 35 रुपये, 40 रुपये किलो हो गए कहते भाई, सब परेशान हावे। 20 रुपये लगात किलो। भाई, अच्छा तो दिखत हे माल है। एक 30 रुपया। अब इज्जत के है क्या 20 भाई? 30 के वाले भी। चल ले दे भाई, 1 किलो ले दे। 1 किलो लेथन भाई बरबट्टी। अब ये हमला वीडियो निकाले देखे, ज्यादा पैसा वाला हो, ये लगा दे। नहीं, नहीं, वो बात नहीं। चल, कोई बात नहीं। नहीं, मजाक कर भाई, मैं टमाटर ले बर बचे हे, बस एक ठन आइटम, बाकी सब लेवा गे हे। सबले ज्यादा रेट ना, और चुचुटिया के 60 रुपया किलो और टमाटर के भी 40 रुपया। अभी ना मार्केट में साग सब्जी मन के रेट अतका होगे नहीं, कई खतरनाक भैया। अब काला बताऊँ, आम आदमी भाई, सब्जी मतलब ले नहीं सके, इतने तितने रेट है यार, है ना यार? आम आदमी पार्टी। आम आदमी पार्टी नहीं भाई, आम जनता बोला था भाई। आम आदमी पार्टी बोले कई खतरनाक। और संगवारी, अरे, तोर चैनल के नाम का नाम बता दे भाई। ये बता भाई, हाँ, बताओ, रुके रहते हैं, वहीं तो बताओ मैं। अभी हमन 40 रुपये किलो टमाटर लेबो, और 30 वाला भाई खराब टाइप के लगा ज्यादा। ओकर नाम से ओकर में खेला। ओकर क्वांटिटी ओकर क्वालिटी और एकर क्वालिटी में अंतर है। अंतर है, देख सको। एला छाड़ो भाई। वो दिन उन्हीं मन आइसक्रीम खा। मार्केट में साग सब्जी लेता रहे ना, और कुछ थोड़ी लेबो, और तो कुछ नहीं लेना भाई। भाई, एकर मन के कमाई जान के आप मन बिकट हैरान हो जाहू। एक बाजार 7 करोड़। 7 करोड़ तो नहीं कह सको, लेकिन अच्छा खासा कमाई हो जाथे यार मेला ठेला में इसने। ठीक है, गुपचुप खाओ भाई। है? हाँ। चैलेंज लेथन संगवारी हो, मिर्चा। भजिया वजिया जोरदार है घर में, मतलब पैकिंग करवा दे रहे। इधर गुपचुप खाओ जगह ना, गुपचुप खा दे हुए दे। ये खतरनाक है भाई। बिकट पसीना आवे यार, गर्मी भी उतने है। सही मजा आया भाई गुपचुप में। बहुत दिन बाद खा ना, तो जब स्कूल में स्टार्ट, मतलब गाँव में स्कूल स्टार्ट रहे ना, तो हमर गाँव के बेचे आत रहिसे, तो वही में खात रहे हूँ। ओकर बाद नहीं खा, जब ले स्कूल बंद है ना, तब से बंद आ गए गुपचुप। तो आज खा तो पहली बार, वो भी यहाँ पर भिलाई वाला मार्केट में। तो भाई, सही खतरनाक लगा, बढ़िया लगा गुपचुप वुपचुप। अच्छा बेटे, टिकटॉकिया हो। गैंग में एक झन लइका रथे, या छोटू लइका रथे, संगवारी मन में जाना था तो वो खुरापाती स्टाइल वाला, दिमाग वाला लड़का रथे, वही ये दे हरे। भाई वो रथे ना तो अलग कॉन्फिडेंस रथे, वो बिंदास आदमी है। हमन अभी भी स्टार्ट करत ना, थोड़ा थोड़ा झिझक दूर नहीं होए, पर भी डेली कंटिन्यू ऐसे बना रहे व्लॉग ना, तो हो जाही। कैसे कैलाश? और कैलाश काकर ख्याल में डूबे, पता नहीं काकर बारे में सोचत हे भाई। संगवारी हो, अभी हमन उनके मार्केट पूरा हो गए भाई, और गुपचुप वगैरह जो भी खाना है, वो खा चुके हैं। तो घर निकलो भाई, है ना? घर। घर और ये पूरा बाजार। अभी भी अतना समय हो गए, पर भी बाजार थोड़ा शांत नहीं हुआ है, बिकट भीड़ है, अभी भी भीड़ हावे। हो गए बाजार। और ये दे फालूदा वाला भैया, एकर अच्छा रहते, एकर कर खाते रहता ना मना। अभी ना देखा, हम कालो तो फालूदा हो गया ना। आज के बाजार हो गए है संगवारी हो, आज के व्लॉग यहीं तक रही। और वीडियो कैसे लागिस होही तो कमेंट में बताओ भाई। और